तो सुंदर, बड़े जान विशाल बरगद रुख हे, अब बर रुख के खाल्हे में यज्ञ करत साधु मन, 88,000 ऋषि मुनि, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। त स्वाहा कथन ते कइसे डाले के? भगवान के मुख हे वो अग्नि, अउ आहुति डालना त लइका ल खवात हन तइसन खवाए के। माता मन सबके गोद में बालक हे, अउ लइका नी खाए त भुलियारथो नी, अरे तू तू कही, ए खा दे बेटा, खा दे कही, भुलियार के भोजन कवाथन ना, तइसने ये आहुति डालना हे नहीं, तेला बिल्कुल बाल स्वरूप में डालना हे ओला, भगवान के बाल स्वरूप यज्ञ कुंड। अब उही कोनो रौद्र रूप धारण कर लिस ना, त दुनिया में कोनो बांचने वाला नहीं हे दादा। त वो लइका च रहा, अउ मत बढ़े ज्यादा वो आगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वाहा करत अग्नि देवता के पत्नी स्वाहा। हाँ, अग्नि देवताय नमः स्वाहा। स्वाहा कथन ते कोनो मंत्र जंतर नहीं होय। अब कतको मंत्र पढ़ ले अउ स्वाहा नहीं कबे नहीं त आहुति पूर्ण नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के घर वाली के नाम स्वाहा हे। हाँ, हमर हाथ के नहीं खाय भगवान, रात दिन मर्डर करबे तेकरे हाथ के खाही। कइसे? वो जतका भी भोजन बनात हन ते हमरे बर हे दादा, भगवान के नाम होथे खात हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? सुंदर, वो साधु मन यज्ञ करत हे, दुनिया के कल्याण करे बर यज्ञ करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, आहुति डालत हे गा। अब आहुति डालत हे तब बादर में, हाँ, वो हवन के धुंगिया जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे से तो वातावरण शुद्ध होथे, तब तो देवता मन प्रसन्न होही, तब पानी गिरही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के प्रसाद बनाए बर, हाँ, खीर बनात रहा, खीर भोग लगाए बर, अमृत के समान खीर, सादा गइया गोरस, लौंग इलायची डला हे, अउ खीर डबकत हे, अउ खीर डबकत तब बादर में, हाँ, सुगंध जात रहा। अमरीसा म खीर बनावे, साधु मन अमृत समान खीर बनात हे, एक घांव वो खीर ला खा ले, तेकर बन जाए तकदीर, अतक सुंदर खीर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत के समान खीर, अउ खीर बनत तब बादर में सुगंध उड़ात हे, अउ देवता मन के लार चुचवात हे, ला भोग लगही तहन खाबो दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान बर भोग बनत हे, अउ भगवान बर भोग लगत त लगाबे तब तो खाबे। धुन पहिली हमी मन चीख डारथन, नहीं भगवान ला भोग लगे। अब प्रसाद हे ना, अब प्रसाद बर सबके लालसा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त खीर डबकत हे, अउ दू झन पंडित रहा ते मन यज्ञ डहर चल दी। अब तो बन गे जी, अब जतका जुआन आरती करही तहन उतारबो, लेगबो। अब खीर डबकत हे लसफस लसफस। तब बर रुख में रहे बड़े जान, हव खोर्रा, अउ खोर्रा में रहे का? एक ठन बड़े जान सांप। अजी काला भुजंग एक सांप रहे भैया। खोर्रा में रहे बड़े जान सांप, बड़े जान सांप। ये देखना वो सांप निकले हे, अंतेल देखथस, बड़े वाला काला भुजंग। अउ सांप ह जहर ज्यादा होथे ना, त सांप पगला जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने आदमी घलो पगला जथे, धन ज्यादा होगे तब, बल ज्यादा होगे तब। दे। काकर कुकुर हे भवा? हव, ये पोसेच वाला ए हे। त तो चिकन दिखत हे। बैरासू मन तो खसर्रा दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान लगाओ। अब अपन अपन संभालो दादा, ओला ही नहीं। गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन ज्यादा होगे ना आदमी करा, त धन में घलोक पगला जथे आदमी। हाँ? बल ज्यादा होगे तब हो, सुंदरता ज्यादा होगे, वहू पगला जथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार ज्यादा होगे ते में, ए, का समझथस, हमन 10 भाई हन, मर्डर कर देंगे, कहा दिया। 100 भाई नहीं बाँचिन ते 10 झन बाँचबे। कइसे? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, रावण के डेरोठी में दिया बरइया नहीं बाँची, त ते 10 झन बाँचबे का? कइसे? त आजकल बल के अहंकार, परिवार के अहंकार, धन दौलत के अहंकार, अइसन नहीं। अरे जीवन 4 दिन के भैया, काकर से हमन अहंकार करके जीबो? ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सांप में जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे तब पगला गे सांप, अउ सांप ह पगलाथे नहीं, त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। ओती झन जाहू रे, पीला फोरे काते सांप, वो पगला गे, जहर ज्यादा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? पीला फोरही ते पगलही। कइसे? अउ सबके घर में तो लोग लइका आथे, त लोग लइका आथे तहन माता मन पगला जाथे का? त उसने कथे कई झन वाला सांप पगला गे भैया, पीला फोरे, पीला फोरही ते पगलही, जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे तब पगला जाथे, चाहे आदमी हो, है नी, हाँ, बल ज्यादा होगे, हाँ, वहू अहंकार में फूल गे, हाँ, पगला गे, जहर ज्यादा होगे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सांप पगला जाथे नहीं त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। त वो जहर में अतका पागल हो गे हे, त अपने जहर ल अपने सहल नहीं सकत हे वो। अउ फांदी में पटके गा, फूं, फूं। फन ला। अब फोंय फोंय पटके नहीं त जहर ह टप टप कहाँ टपकत हे? वो खीर डबकत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ला पटके, त जहर ह टप टप टपके। एला देखत रहे एक ठन गिरगिट, टेटकी, टेटकी। अच्छा। हे नी टेटकी, अउ हमर जंगल डहर हे, इंहचो हे, फेर कोमाखान में नी मिले, धुरिया जाबे तब मिलही वो। भतका मतका डहर, हाँ, वो रुंधना में रथे ते टेटका, अइसे मुड़ी ल हलाथे ते, वो बने रोंठ रथे, अउ टेटकी ही नाने चीज रही। हमन जंगल जाथन त सट ले ही रद्दा में, एका ल फक ले फुलो देथे वो। क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? हे नी, सट ले ओस कही फेर रेंगही, ओला टेटकी गिरगिट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सांप ह जहर ल गिराथे ना, त टेटकी देख डारिस कथे, "हत तोरे दुष्ट सांप।" हे नी, ये भगवान बर प्रसादी बनात हे, तेमे ते जहर ल टपका दे। हे नी, अब भगवान में भोग लगही त अशुद्धि होही, जहर ल थोरे भोग लगाबे, पाप लगही। अब प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बांचे ददा, सब मर जही। हे नी, अउ जहर ल एमे टपका दे, कहिके वो टेटकी देखत रहय सांप हा, फन ल पटके, त जहर ह टप टप टपके, ओला वो गिरगिट देखत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के काम बर अतका बड़ यज्ञ करत हे ये साधु मन, अउ प्रसाद बनात तेमे जहर ल टपका दे, ये जहर ल भोग लगही त पाप लगही, विष ल थोरे भोग लगाबे भगवान ल। अउ ओला प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बांचे, सब मर जही। ये दुनिया कल्याण करे बर मन जग करत हे, इकरे मन के कल्याण हो जही ददा। कइसे करों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव अपने पटकत पटकत, फन ल पटकत पटकत, वो सांपे गिर गे गा ओमे खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जहर में मद में पागल हे ना, अउ फन ल पटकत पटकत सांप के कहाँ बा भाई, हाथ गोड़ थोरे धरे रही वो, सोज वाला तो हे वो। अब खोरखा ल निकले रहिस, पटकत रहिस हे, एक घांव फन ह नी परिस खांधी में, अउ नी परिस त मुड़ी वजन हो गे, हे नी, सलसल वो सांप ह खीर में गिर गे गा, अउ खीर में गिरही त बांचही वो, सलसल उसना गे खड़ा चानी सही, हे नी, हाँ, जलेबी असन हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जलेबी के सांचा माचा नहीं हे, वो सांप ह फन ल पटकत रहिस हे, अउ खीर में गिर गे गा, सलसल उसना गे खेड़हा चानी सही। सांप ह लदलद ले माड़ गे खीर में, एला देखत रहय टेटकी कथे, "हे भगवान, देख तो, ये महात्मा मन अतका बड़ दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, अउ सांप ह जहर ल टपकई त टपकई, अपनो एमे गिर गे, ये प्रसाद अशुद्धि हो गे, अउ एमे भोग लगही त पाप लगही, अउ साधु मन प्रसाद ए कहिके खाही ना, हाँ, त जम्मो डढ़ियारा मर जही।" ये साधु मन, हे भगवान, अब एला मैं जानत हूँ, अब मैं जान सुन के उंकर प्राण ल नी बचाहूँ ना, त कोन जनी अगले जनम में का करम करेंव, ते टेटकी जोनी धरेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अगर ये पाप ला देख के सही जाहूँ, त कोन जनी अगले जनम में मोला का करम मिलही, का योनि मिलही, अइसे कहि टेटकी कथे, ये साधु मन के प्राण ला बचा देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ के आरती होत हे तब, हाँ, साधु मन कथे पंडित मन ला, भोजन बनाते मन ला, अरे जग अस्ताचल देवता, अस्ताचल जात हे सूर्य देवता, दिन डूब जही ना, भगवान के भोग लगाबो, प्रसादी ले आओ। कथे बन गे हे महाराज प्रसाद। अब बाम्हन देवता मन आइन गा, अब उतारिन ओला, उतारिन तेला टेटकी देखत रहय, कथे हे भगवान, इमे सांप गिरे हे, जहर मिले हे, अब भोग लगही तब अशुद्धि हे, अब भोग पही प्रसादी त सबो साधु मरही। एला मैं जानत हूँ। उतारत रहय ततकी जुवार, दुनिया के कल्याण करे बर, साधु मन ला बचाए बर, वो टेटकी, मैं अपन प्राण के आहुति दे देथों कहिके, वो टेटकी देखत देखत खीर में कूद दिस गा। है नी? साधु मन ला बचाए बर टपकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। वो गिरगिट ह साधु मन के प्राण बांच जाए कहिके, देख वो पशु म कतका विवेक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रसाद ल खाही सबो साधु मर जही, अउ साधु मरही दुनिया कल्याण कोन करही? एकर सेती वो पशु ह कूद दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ गिरगिट हा, वो खीर में, अउ खीर में कूदही त बांचही जी, सांप असन सनसन ले खेड़हा चानी सही उसना गे। ए नानचन गिरगिट बांचही डबकत खीर में। हाँ, फड़फड़ाइस अउ प्राण निकल गे गा। ओला ब्राह्मण मन देख डारिन, कथे भोग लगात नी बने। कथे का हो गे? कथे टेटका गिर गे। त एक झन अउ रहय ते कथे फेर रांधे लागही भइया, तेकर ले एक काम कर, एला काड़ी में हेर अउ फेंक दे किहिस। कोनो थोरे देखत हे, हमन देखत हन। कइसे? अउ फेर रांधे लागही, महात्मा मन फेर रांधो कही, तेकर ले काड़ी में हेर अउ फेंक कहाथे। त एक झन अउ रहय पंडित ते कथे त एला काड़ी में हेर के फेंकबो तहन शुद्ध हो जाही। कइसे? अरे भई, अशुद्ध हो गे, प्राण निकल गे, अब एला कइसे भोग लगाबो? त कइसे करन? कथे महात्मा ल बताबो चल। महात्मा कर पहुंच गे, प्रणाम प्रभु। अरे भोग ल ले आन भइया, कथे नी बने। कइसे? वो तो टेटका गिर गे गा। टेटका गिर गे, अरे त भोजन बनात हो, देखना चाहिए ना। कथे, महाराज लानत रहेन अउ गिर गे, भोजन बन गे रहिसे अउ टेटका गिर गे, त महात्मा मन ला आभास हो जाथे, अरे भगवान के काम हे, अब एमे काकरो प्राण निकल गे, मतलब कोई न कोई कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, वो गिरगिट ला पत्ता में लेके राख दो। अब ये खीर अशुद्ध हो गे हे, भोग लगाओ, है नी, लगात नी बने, गंगा में विसर्जन कर दो। अउ साधु मन कथे, त काला भोग लगाबो? कथे, तुलसी दल ले आओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कर कहींच नहीं हे, त भगवान ल भोग लगाए बर तुलसी के दल तो हवे। कइसे? तुलसी पत्ता राख ले, अउ उही ल भोग लगा दे दादा। पाओ, पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। पाओ, पाओ प्रभु जी। एला सीखे रहा, त तो सालिकराम में भोग लगहू। पहिली डोकरी मन गाना गाए, कातिक नहाए जाए ते मन, तुलसी के चांवरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम। पहिली डोकरी मन आरती गाए, पहिली कातिक नहाए जान त, अब तो नी नहाए गा। हाँ, 4 महीना नहान हमन। हाँ, पहिली डोकरी ढाकरी मन नहाए। वो पत्ता म गिरगिट ल निकाल दीन, अउ साधु मन वो खीर ल गंगा म ठंडा करे ल चल दीन। खीर ल उलदीन गा, त तरी म रहा वो जलेबी बरोबर सांप हा। सांप निकलिस खसरंग ले, साधु मन कथे, "बस एकरे सेती जी।" महात्मा ला आके बता दिस, "महाराज, वो खीर में सांप गिरे रिसे।" अइसे कहिस तब कहे लग, "देखे, ये गिरगिट हमर प्राण बचाए बर आहुति दे हे भैया।" हव, तब तक पन समझदार जीव हे, ये ज्ञानवान जीव हे, त गिरगिट काबर बन गिस होही महाराज? तब महात्मा कथे, "देखो, अगले जनम में एक कर्म बिगाड़ दिस, एकर सेती गिरगिट बन गे।" तब महात्मा मन कथे, हव, साधु मन सब निवेदन करत हे गुरु जी ला, "त का योनि रिहिस महाराज अगले जनम में?" कथे, "सुनो" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी। पतिव्रता नारी। अगले जनम में ये ब्राह्मणी रिहिस, ब्राह्मणी, पतिव्रता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ एकर ब्राह्मण अत्याचारी, कइसने रिहिस ओ बाम्हन? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। हाँ, नंबर 1 के जुआरी शराबी पर नारीगामी रिहिस हे, है नी? ब्राह्मण होके वेद नी जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो ब्राह्मण अतक अत्याचारी रिहिस हे, ब्राह्मण होके वेद नी जाने। नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारीगामी अत्याचारी। पतिव्रता नारी अब्बड़ सुंदरी ब्राह्मणी, लेकिन पति हा अत्याचारी होगे ना, ब्राह्मण होके वेद के ज्ञान नहीं होला। रात दिन शराबी जुआरी अइसनेच काम में हे, अउ पति के अब्बड़ सेवा करे गा ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट कइसे बनिस तेकर बारे में बतात हंव, है नी? वो टेटकी योनि काबर धरिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन ब्राह्मण ओला मारे, है नी? मारे त गांव के मन कल्लई मारे बहिनी, ब्राह्मणी, है नी? महाराज जी न कहाय वाला। कइसे? रात दिन तोला मारथे, अइसने मार में मर जाबे बहिनी, ते मइके चल देते, दू चार दिन ऊंचे समय बिताते, है नी, तोर जीवन तो बने रहतिस। कहे लग गे बहिनी, भले मोर पति मोला मरत ले मार दे, लेकिन ये घर ले मैं नी जांव। पहिली माता मन सिखो के भेजे, देख बेटी, मरे म निकलबे रे, फेर जियत मत आबे कहा। पहिली बहू बेटी ल सिखोय माता मन, दुख अउ सुख ह सब घर रथे बेटी, मरे म निकलबे। सुंदर ब्राह्मणी ल चेताय लग गे, ते मइके चल देते वो महाराज जी, ते मार के मारे एको दिन मर जाबे, जेमे पाथे तेमे तोला मारथे। कहे लग गे, है नी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं। जानू दास मानिकपुरी, अउ आबे आए, अउ जा, मोरो गिराहिक ल बनाहूं ता तो हांसथो। जानू दाई आई, जानू दास मानिकपुरी के ओर से 50 रुपए द्रव्यदान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ता ब्राह्मणी ल कहे लगे ते चल देते, कथे पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। भले मैं मर जाहूं, फेर ए घर ल छोड़ के नी जांव। देख, गांव के मन कथे, मरन दे वो, एला कहीं कबे त माने नहीं कहात। गांव के मन उसने, मरन दे। अउ चल देतिस मइके जीती खातिस कथन ते मार, मरत ले मारही त मर जाहूं कथे दई। देख, पहिली बहू बेटी ल सिखो के भेजे दाई मन, देख बेटी, मरे म निकलबे, ओ घर ले फेर भाग के मत आबे, हाँ? हमर मर्यादा राख देबे। पहिली के बेटी मन ले उसने सिखोय, आजो काल के मन सिखोथे, लेकिन आज के तरीका दूसरा हे। बिदा करत रही त कही ओकर दई, है नी, फोन लगाबे रे, तोर सास कहीं कही ते कही। केहे केहे के अंतर हे। पहिली कहाय मरे म मत निकलबे बेटी, दुख अउ सुख ह सब घर, हाँ, रथे, भगवान असन ल दुख भोगे लाग गे, ते तोला नी लागही या कहाय, पहिली के मन सिखोय। अब के मन फोन लगाबे, तोर सास कहीं कहिथे, हमन कहीं नहीं कहेन, दुखही बोलही, अइसे कह। देखो, कहीं नहीं कहे, पहिली रद्दा ल बना देथे वो। त वो बहू जीवन बिता सकथे, हैं? एकरे सेती सब तलाक होथे, अउ काय? तमाशा होथे। सुमतिच नहीं रही पति पत्नी में, त कइसे, हाँ, गिरस्ती चलही? सुमति रखना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? अउ हर बात में कई झन माता मन, हर बात में अपन दईज घर के नाव ले लेके मर गे। हर बात में कई झन माता मन शादी होके आगे, अउ शादी होके आगे त हर बात में अपन दईज घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ। बोलेरो ले हे ते ह, हमर माँ। तोर घर ले हे, तोर दई घर ले हे, दूसरा चीज में डिंगरई मारबे। कन्यादान कर दिस दई ददा, तब बोझा उतर गे ओकर, अउ जम्मे जिम्मेदारी पति ऊपर आ गे। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त आजकल कहाँ पाबे, हर बात में दई घर, हमर माँ, हमर माँ, ओमे नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जा उदा। अब तलाक होथे अउ काय? तोला इहाँ मजाच नहीं हे, दईज घर रबे जा। त गा, ये दे 5-6 महीना होथे, हम पेपर में पढ़े, नावा नेवन्निन के तलाक होगे। नावा नेवन्निन के, हाँ? वो दे एक हफ्ता हो रहिस, कोर्ट मैरिज हो रहिस हे। अउ एक हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन गा। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखही।" एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ला कते राखही वो, बसौना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे। त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही? नी चल सके। त सुमति राखो ददा। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। राम हो, सिया राम। सुंदर, वो ब्राह्मणी अत्याचारी करे लग गे ब्राह्मण, है नी, मारे पीटे लग गे, रात दिन आय मंद पी के गा, पति ल देखत रहय, अही पति त भोजन पाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहाथे। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, आजकल कबे तभो नी लगड़े। ओ ब्राह्मणी ल अतका मारे, रात दिन आधा रात के मंद पी के आय गा, पति ल देखत रहय, पति बिना भोजन नी पाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आत हे तब है नी, मंद पी के आत हे शराब, हाँ, अउ धरे शीशी हाथे में। अब जइसे कपाट करइस हे कंगू अउ गिर गे, वो शीशी फूट गे, है नी, वो रसा एमे चुचवा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा सजा हो गे, ब्राह्मणी कहे लग गे, "कहाँ गे रहे हो?" कथे, फटाफट देख शुरू गा। अब बोलती है कहाथे, हाँ, त नी बोलही त कइसे जानही हो? फटाफट देख लग गे, मारे गा, मार के मारे जी हलाकान हो गे ओकर, है नी? त एक दिन एक झन पानी भरे ल गे रहय, त कहे लग गे, "ए महाराजिन दाई, रात दिन तोला मारथे वो, तब कइसे?" "मइके चल देते।" "नी जांव बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जाही मोर आत्मा।" कथे, "ते नी जात?" कथे, "ते एक काम कर, जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भटनीन डोकरी दवाई देथे कथे, है नी, वो कतका मारथे नहीं, त ते एक दवाई खवा देबे, हाँ, है नी, त तोला अतका प्रेम करही वो हा, वो गारंटी दवाई देथे कथे। वो भटनीन डोकरी, "सही कथस बहिनी?" कथे, "हव।" "त वो रद्दा ल बता देते," कथे, "जंगल में जाबे, आघू म भटनीन डोकरी कबे नी, तहन बताही उही। हाँ, उही डोकरी ल कबे, मोर पति अब्बड़ मारथे मोला।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस हे, मारे पीटे ल छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अतक पन दवाई देथे डोकरी। ये तो लेटेस्ट न्यूज है। "सही कथस बहिनी?" कथे, "हव।" बिहान दिन ओ महाराजिन चले लगे, कहाँ भटनीन डोकरी कर जात। त गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। अब वो भटनीन डोकरी घर पहुंचिस ना, तब भटनीन डोकरी देखिस महाराजिन ल, कथे, "आ, आ माता दाई, आ, आ, बइठ। कइसे आस?" कथे, "का बतांव दाई, है नी, रात दिन मोर पति मोला मारथे, है नी, प्रेम से भाषा च नी बोले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ओकरे सेती तोर करा आय हों, कहीं उपाय बता देते।" कहे लगे महाराजिन, ब्राह्मण हो, वेद नी जाने ओहा, रात दिन शराबी, जुआरी, पर नारीगामी, अउ पत्नी ल त प्रताड़ना करत हे। अब आ गे हे त दे देत हों, ये दे दवाई, ये दवाई ला, है नी, भात में डार के दे देबे। "कोन ला?" कथे, "वो पड़वा ला," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, "महाराज, है नी," कहे लगे, "दाई, मोर पति ल पशु कहाथस।" कथे, "उसने पशु हे, तोला ज्ञान नहीं हे ब्राह्मणी न तब ले, है नी?" अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। कहे लगे, ब्राह्मणी को तोला ज्ञान नहीं हे बेटी, मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक है, बिन पुंछ पशु समान, हे नी? मैथुन शयन, अरे भाई, बाल बच्चा पैदा करना तो पशु घलोक पैदा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन व्यवस्था करना, निद्रा शयन करना, ये तो सब पशु मन करथे। त मानव तन उत्तम काबर हे, हे नी? ओमे विवेक हे। अउ जे नर में विवेक नहीं हे, हे नी? त वो बिन पूंछ के पशु के समान हे। अइसे किहिस नहीं, कहे लग गे, "ए ले, ले, खवा देबे दवाई ल।" अब ए दवाई ल खवाबे नहीं, तहान मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा जोड़ दिही। मतलब वो दवाई का हे? ठेठ भाषा मोहनी दवाई, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये दवाई खवा देबे, तोर सन मारे पीटे बर छोड़ दिही, अउ प्रेम के रस्ता ल जोड़ दिही। कथे, "हव दाई," किहिस, अउ आगे वो प्रसाद ला, वो देरी से भभूति तेला, हे नी, भोजन में डार दिस गा, अउ दे दिस, अउ दिस हे तब सही में झगड़ा लड़ई छोड़ दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी पति अउ पत्नी में अतका प्रेम बढ़ गे, ते वो ब्राह्मणी के बिना रहे नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन प्रेम तो बढ़े बर बढ़ गे, लेकिन का हो गे? ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में हो गे बीमारी। आज भर ब्राह्मण हलाकान हो गे पेट पीरा म ददा। ब्राह्मणी कथे, "हे भगवान, मैं का दवाई खवा देंव? भले मोला मारत रहिस ते बने रहिसे, लेकिन ये दवाई खा हे तब एकर पेट में बीमारी उपट गे। भले मोला मारत रहिस ते बने रहिसे, लेकिन ये दवाई खवा प्रेम के रस्ता जोड़ दिस, लेकिन एकर पेट में बीमारी हो गे, फेर आ गे, हे नी?" अब अइसे तब कथे भटनीन दाई, का दवाई दे दे, भले प्रेम के रस्ता जुड़ गे, लेकिन वो पीरा म अलथी कलथी देथे, ओकर दुख नहीं सकात हे वो। कथे, "ए दे, एला खवा दे, तहन बने हो जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीत गे, लेकिन मरिस ब्राह्मणी अउ ब्राह्मण ना, त धर्मराज फैसला करे लग गे, ए काय, हे नी, का पाप करे हे? चित्रगुप्त कथे, पति के प्रेम पाए बर ये दवाई खवा हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अकारण दवाई खवाइस, अउ पति ला पेट के बीमारी हो गे, पति ल दुख हो गे दवाई खवाए से। कइसे? अउ जबरन प्रेम के रस्ता जोड़े हे दवाई खवा के, कहे लग गे ते मानव योनि होके अइसन अधर्म काम करे, हे नी? त जा, ते पशु बन जा किहिस। त उही गिरगिट बने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।